कइसे गोठियाथस माली, हैं? गरीब एक ठन छितका कुरिया बनाथे, है नी? ते उद्घाटन करवाथे। हाँ, एक ठन नरियर ला फोड़थे, अतका बड़ महल बने हे त उद्घाटन नी करवा देस ओ, कथे शिव जी, कथे का करवाओं? कथे सत्यनारायण के कथा करवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यनारायण के कथा करवा दे। शिव जी कथे एकरे सेती केहेंव मैं घर कुरिया झन बना कहिके। कइसे? अब दू चार पइसा बोल बम वाला मन चढ़ाय हे, तहू सिराबे ते। ये तमाशा हो गे। कथा ला करवा दे मालिक। अइसे कहिस त वीरभद्र कथे, ए वीरभद्र, कते पंडित बने हे रे कथा कवइया, कते महाराज बने हे? तब तो कहे लगे, मृत्यु लोक के नी बलान। कइसे? वो तो ज्ञानी ज्ञानी पदे पदे कथे गा। आधा ल पढ़थे, आधा ल नी पढ़े। अब सबो मंता ल ते जानथस। त कोन पंडित हे? कथे, एके झन, तोर चेला। कोन? तब तो रावण ल जा नेवता दे देबे कथा पढ़े बर। छे शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। अउ कोन हे? उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूज्यो बहु भांति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्म खानदान में जनम ले हे ना। हाँ, ब्रह्मा के बेटा पुलस्त, अउ पुलस्त के बेटा विसरवा, अउ अगस्त, अउ विसरवा के बेटा रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अतका ज्ञानी हे दादा, छे शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण का नेवता दे बर वीरभद्र चले जात हे। तग आकाश मार्ग से लंकापुर, त्रिकूट पर्वत में लंका हे, चारों तरफ समुद्र ल घिरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही लंका में चले लग गे कोन? वीरभद्र महाराज। लंका के राज लगे हे, सिंहासन में बइठे हे। अब वीरभद्र आइस नहीं त रावण खड़े होगे, "आओ, आओ महाराज, आओ।" काबर गुरु के अंश हे ना, गुरु के जटा ल प्रगट होय वीरभद्र। हव, सती मरिस तब जटा ल पटक दिस क्रोध में शंकर जी। हाँ, प्रगट होगे, मोरो जटा ल निकलथे, फेर कहाँ भेजबे? गड़बड़ हो जाही। अब वो दक्ष के मुड़ी ल काटिस हे, काकर मुड़ी ल काटिस, गड़बड़ होही। हाँ। कइसे? साधु संत मन के नहीं, हर चीज काम आथे दादा, बड़ विचित्र हे उंकर। हमर एक झन गुरु रिहिस गा, कीर्तन वाला हे वो हा। अउ पहिली सावन पाठ चलथे, सावन भर। त सावन पाठ चलत रहे, वो दारी कथा वथा नी सीखे रिहिस हे। हमर गुरु जी बताए, त एक झन साधु आइस कथे उंहचे। साधु आइस ते बइठिस, त को कनी जानथो बाबा कि तबला बजा दिस, पेटी बजा दिस, टीका कहि दिस, ओ सबो म निपुण हे ओमन। अउ रोकिन ओला, भोजन पानी दे, सेवा करे, शाम के कथा सुनाए गांव वाला मन ल। एक हफ्ता रुक गे कथे महात्मा। अब एक हफ्ता रुकिस तहान कहे लग गे गुरुजी, हाँ, एक हफ्ता हो गे बेटा, अब मोला जाना पड़ही। रमता जोगी बहता पानी, कहाँ हम एक जगह रबो? अइसे कहिस त पाँव परिस, अउ आधा नंदिया ल ओला बिदा करे ल गिस। अब सावन के बात हे, अब अतका मत करिस होही माड़ी भर पानी। अब नहकात रहिस तब कहे लग गे, हाँ बाबा, कइसे? कथा कहानी बोलतेंव गा, आशीर्वाद दे देते ते किहिस नी, त ए परक ले डाढ़ी ल उखान दिस कथे वो महात्मा। अब एक ठन बाल आइस गे में डाढ़ी, अउ डाढ़ी बाल आइस तेला दे दिस, एला राखे रख, जहाँ भी जाबे रखबे साथ में, भगवान के दया हो जाही बेटा किहिस। अब वो धर के आत हे, वो नंदिया ल नहाके नइ हे पूरा। अब ये खंड़ में चघ गे, त नंदिया खंड़ तीर में गोबरंढा रथे, देखिस वो, ये का हे? ये डाढ़ी ल दिही तेमे मैं कथा सीखूं? यहू साधु ह, सत सत दिन ले खवाए ओला कहिके, वो साधारण समझ के ओला घुरवा म फेंक दिस, बंग ले आगी धर लिस ओ। डाढ़ी के बाल दे रिहिस ते आगी धर लिस, फेर दौड़िस हे। हाँ, नंदिया ल नहाकत रहय, जाके पाँव परिस, गुरुजी, ते दे रहे ते प्रसादी के मैं अपमान कर देंव, मैं कथा सीखना चाहत हूँ। उठाइस लात अउ मारिस ओ गुरुजी भकाक ले, ले जा, अब बोलबे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते अइसे कथा वाला रिहिस हे, अब तो नइ हे, बीत गे ओ हा। कोई गांव जाए ना, त वो कहि दे, मोर वंदना करत ले तुमन सोच लो, का कथा सुनना हे तेला। हमन गोला ओला बजान ओकर संग जान नी, त कहन ते कार उसने कथस गा, अउ नी जानत होबे तेला कहि दिही एको झन त। अइसे कहन नी, बेटा गुरु के आशीर्वाद से, हे नी, 4000 कथा मोर मुखाग्र हे। हे नी, ओ कोनो कथा ल कही त मैं बोल दूं। अइसे कहय भाई, देख ओ लात में मारिस ते, अउ कोन जनी ओ डाढ़ी के बाल ल धर रतिस ते, कोन जनी अउ कतका जानतिस ते। साधु मन के हर चीज ह काम, वो मारथे नहीं, तहू आशीर्वाद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी हमर पीठ ल ठोंके हे, अइसे पाछू डहर। हमें सीखत रहंव गा, पाछू मा गुरुजी बइठ गे, सब जनता देख देख के हाँसत हे। गुरु महाराज आ गे, अब ये नहीं जानत हे कहिके। मैं कहात मोला देख के हाँसत हे, वो गुरुजी ल देख के हाँसत रहा। अब पीछू डहर ले आइस, पीठ ल थपकी जोर से, ले बेटा नींदत रह रे, धीरे धीरे धान होही कहे। हाँ, उही आशीर्वाद हे, हे नी, आज भगवान के दया हे, साल भर के पहिली बुकिंग। हव, देखिस वीरभद्र, रावण खड़े होगे। आव, आव महाराज, आव, आव। कइसे आगमन होत हे? प्रणाम। बइठिन, सुंदर कहे लग गे रावण, शंकर जी घर तोला कथा पढ़े ल जाना हे। त का होत हे? कथे उद्घाटन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती महल बनवाए हे ना, अउ ओकरे उद्घाटन में आप ला कथा बोले ल जाना हे। कथे हव महाराज, जलपान करवाइस। रावण कथे रहा कपड़ा बदल के आन दे। हव, कथा पढ़े ल जाय पिवरा पिवरा, आला ला कहे करिया करिया। धोती बंगाली पहिरी, पोथी पुरान धरी, हाँ, अउ ले जाबोन संघरा, त का में हेलीकॉप्टर हे ना मोर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पुष्पक यान में रावण अउ वीरभद्र दोनों बइठ गे अउ चले लग गे लंकापुरी। कहाँ जात हे? कैलाश पर्वत। रावण आकाश मार्ग से आथे, पुष्पक यान। देख, कतक पन तंत्र मंत्र रहिस पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे पहिली तंत्र मंत्र रहिस हे, न डीजल, न पेट्रोल, न कहीं, मन के गति चले वो पुष्पक यान। हाँ, आज भी तंत्र मंत्र में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्पक यान में चलत हे, मन के गति से चले वो पुष्पक यान, न डीजल, न पेट्रोल, न कहीं नहीं। चल रे कहे चले, उड़ जा कहे तो उड़ा जाय, रुक जा कहे तो रुक जाय। दू सीटर कहे दू झन, अब्बड़ कन बइठबो कहे सबो झन चघ जथे। अतका बड़ सिद्धि हो। पुष्पक यान में चले आत रहय, अउ आत आत देखिस त सूर्य के प्रकाश में स्वर्ण के महल चमकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चमकत रहय तेला देख डारिस, कथे वीरभद्र महाराज, कथे काय रावण, वो चमकत ते काय? अरे उही तो महल हे, ओकरे तो उद्घाटन करना हे। रावण के आँखी टेटरा निकल जात हे गा। हे भगवान, ये सोन के महल। रावण गिस हे, अब महल ल देखे के शुरू कर दिस। देखिस ते लक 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 सोने सोन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के महल, अउ सोन ल देखिस त रावण, हाँ, आंकड़ा लगाथे, अरे शंकर जी कर एकर का कीमत हे? बइठही त रखिया जाही, अउ गांजा पीही त ये छत ह धुंगिया जाही। ओकर सोन ओन के का कीमत हे? ओला कोनो सिंगार पसंद नइ हे। कइसे? राख ल चुपरथे, फेयर लवली चुपरत देखे? शंकर जी ला, अउ दूसरा देवता में सब चघ जाही, लेकिन शंकर जी में वो फालतू चीज नइ चढ़े ददा, हे नी? जे प्रकृति के उही चघही, राख चढ़ाथे, वहू चिता के राख, वहू पांच तत्व से बने हुए। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व ह लेसा गे हे, हे नी शरीर, ओकरे चिता के राख चढ़थे। कइसे? बेल पान, जल, हे नी? अतका ल चढ़ा दे, परिपूर्ण हो गे, अउ तोला नरिहर सुपारी नइ लगे। अरे कहींच नइ हे, पानी ल तो रुको रे। कइसे? अतकी म प्रसन्न हे, अउ दूसरा देवता में, चल तो पानी रुको दे। गणेश भगवान में रुको दे, पल्ला भाग जाही वो। हमर ददा के में रुकोबे, अजरहा हमर में रुकोबे। सबो देवता के अलग-अलग पूजा हे भाई, सब देवता में ते जइसे पाबे तइसे करबे, थोरे बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सबके पूजा एक बरोबर नइ हे, जस देवता तस पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब जोत जलाबे त माता के जलाबे, दूसरा के थोरे जलाबे। कइसे? आजकल तो जेमे पाथे तेमे जला देथे, हे नी? ज्योति केवल माता के होथे, अउ वो सहारा म भले रहि जाही देवता, अलग बात हे, लेकिन जोत जलथे ना ते केवल माता के। त गा, ये बात हे सुंदर। ज्योति के बरोबर चमकत हे। रावण कथे, ये शंकर जी कर एकर का कीमत हे? बइठही तेकर रखिया जाही, अउ गांजा पीही छत धुंगिया जाही। नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। हव, आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन। गांजे नइ होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, बम बम कही सरर सरर तिरही, अस कसई खाथे, अबक तबक मर जही कारे कहे के ले। कइसे? अब कार पीथस रे, त वाह, शंकर जी प्रसाद देत नइ पीबो, त शंकर जी तो जहर ल पी दिही, चल न डेमो करान ल पिया देथन तो। भाई, वो अजर अमर कहीं पी तभो बांच जाही, ते मरइया पीबे त बांचबे। कइसे? अच्छा चीज के अनुसरण करो। शिव जी का कहाथे? जतका अवगुण हे, तेला मोला दे दो रे भइया। जतका नशा पदार्थ हे, अवगुण हे, वो सब चीज ला मोला सौंप दो। अब मोर कर ले सद्गुण ला लेगो। त हमन कहाँ के उही ल झड़ाथन। जेला ओला चढ़ाना चाहिए, तेला हमन चढ़ाबो त बांचबो गा, मरइया मन। वो महाकाल हे, हमन तो फेर काल के गाल में जवइया हन हमन। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये बात हे, त मरइया आदमी उसने अति करबे त बांचबे। आजकल नशा म व्यस्त हे आदमी। हव। टूरा मन ल देख न ते, जवान मन बीमार हो जात हे। फर्र के चीरही अइसे हलाथे, अइसे, अइसे। एक दिन मैं अइसे देखेंव, का कहीं पिरात हे जी? नहीं, हलात हंव, कथे, का हे? वो गुटखा ला। हाँ, अइसे हलही अउ डारही, हाँसही तोर मुँह ल, कहाँ-कहाँ देखेंव राजा रहा खेख ले। वो तो दांत ह खैरी रचे गा, रापा म खड़ोरबे त नइ निकले। अउ जेकर दांत उज्जर नइ हे, करेजा उज्जर रही। कइसे? जवानी के जोश कहाँ रही ओमे? नइ हे, सब पानी होगे खून में, नशा पानी। हाँ, अधेड़ उमर के डोकरा भक ले दे दिही नहीं त कोंघर जाही वो जवान टूरा। वो रेगड़ा असन चेपटा दिखत हे, काला ताकत हे कभी। जवानी अवस्था हे, बर न बिहाव, खात हस, घूमत हस, सुतत हस, हैं? कमात हस, तब शरीर बने रहना चाहिए का? डोकरा के पुरतन नइ हे। अभी डोकरा एक गोदी माटी कोड़ दिही, फेंक दिही, तेला टूरा ल फेंके ल कबे नहीं, हफर जही वो। काबर वो तो गुटखा खवई म अल्लर होगे। हव, लड़की नइ मिलत हे, कई जगह हमन जाथन ते हाथ ला बिचार देन बबा, कथे, तोरे बिचार खराब हे, काला बिचार दे। कइसे? आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, कते छोकरी पसंद करही तोला? अते मइनसे जी, तोला पसंद नइ करत हे, मइनसे हे। सबके जोड़ी बनत हे। कइसे? कुकुर के कुतरी, समझत हस? वो पशु बर मिल जात हे, कुकरा के कुकरी, कइसे? सबके छेरी के बोकरा, हे नहीं? सबके जोड़ी बनत हे, लेकिन मइनसे के मइनसे नइ बनत हे, ये बड़ा दुख के बात हे। तोला मइनसे पसंद नइ करही, त का काम के? बड़े भाग मानुष तन पाव, अउ कुकुर ले गए गुजरे। ओला हमर छत्तीसगढ़ी में कहावत कथे, जान दो कहा तोला कुकुर नइ पूछे के। आचरण ल अतका खराब मत करो कि कोनो तोला पसंद नइ करे, हे नी? हाँ, खून नशा म पानी होगे। हाँ, लड़की नइ मिले, कोनो डहर ले मिलबे करिस, त लोग लइका नइ आत। नशा म खून पानी होगे ना, वंश के दिया नइ बरत। जवान लड़की लड़का मन ल कोनो वैद्य कर जाय के जरूरत पड़तिस, डॉक्टर कर जाय के, त 90% ह तो उसने लोग लइका वाला हे। हव, कइसे लोग लइका नइ आत महाराज कर, अउ गुटखा खाबे? खराब होगे, गड़बड़ होत हे नहीं। अउ बहू ल गारी देथे सास, अबुई कहीं कुछु ते। सब घर नाती नतरा गे बहिनी, हमर घर कहीं नहीं। तो टूरा जरहा हे दुखही, वो बहू ल ते ताना झन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पेड़े खराब हे, तेकर फल फूल के का खराबी? ये बात ला समझाओ। कम से कम अपन बर प्रेम नइ हे तोला, त तोर वंश बर तो प्रेम हे। लइका ल सब प्रेम करथे जी, दुश्मन से दुश्मन। अपन के लइका ल प्रेम करबे नहीं, तोर सेती नइ छोड़त हस, त लइका बर तो छोड़ दे ददा नशा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत सुधार के रखो। हव, अब पिताच मन नहीं, अब तो दई मन घलोक शुरू करत। घर वाला एक गिलास, ते घर वाली दू गिलास। अउ आखम नहीं डालथे। हे नी? त ये सब बात हे। हाँ, ते पीबे त हमू पीबो न कहे। हाँ, मंजन नी बोजत रहिन, ते मन बोजे के शुरू कर डारिन। माता मन, हाँ, बने, ए ओंठ बने दिखत त नी बनत। इधर फोटका निकले रहत। आज तोरे गोटारन मुंह के ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गलती ला, नशा ला त्यागना हे भाई। जीवन में वो साक्षात्कार थोरे करही, वो बर्बाद करही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती, हाँ, महल बनवाए ते रावण देखत हे। शिव जी बइठे रहत इही कर पहुंच गे। हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव, आव।" कइसे? अब एकर उद्घाटन कर देते रे भइया, कथा के। हाँ, आयोजन हे। अब देख ले सामान ला कहीं खंगे होही ते। अब इहाँ का कमी महाराज? नहीं, नहीं, देख ले, आओ, चल देख। देखिस बइठिस हे पंडित देवता, शंख अउ घंटी वंटी निकालत हे। ओतकी जुवार माता पार्वती 16 श्रृंगार करके वो आत हे। त सती माता ल देखे रहे रावण, पार्वती ल थोरे देखे हे। अउ 16 श्रृंगार करके पार्वती पहुंचे लग गे ददा। तब मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया तोर।